महाराज भगवान कने पहुंचिया और भगवान सूं कियो, भगवान, कि आपरे दर्शन करने वास्ते कोई संसार लोग आवे ही कोनी। तो भगवान कियो, नारद जी, कि संसार रा लोग संसार में दुख पा ले पर स्वर्ग में नी आवे। थाणू आता आवे तो थे लियो। तो नारद जी भगवान री आज्ञा सूं मृत्यु लोक में गिया और कियो कि भाई, किने स्वर्ग में चालणो है तो चालो। तो लोग कियो कि नारद जी, म्हे थाणे ज्यूं निकमा थोड़ी हां। थाणो तो काम ही हुए, थे ही दर्शन करता रो। म्हाणे तो लुगाई, टाबर टूबर सब है, याने छोड़न स्वर्ग में नी चालीजे। तो नारद जी कियो कि एक दिन जाणो तो पड़ी। तो लोग कियो कि बो ई भगवान माडा नी ले जावे, जावण रो तो मन कोनी। तो नारद जी देखियो कि नारद जी महाराज एक बार एक कोई गांव में पहुंचिया, तो एक कोई बूढ़ो डोकरो बैठो। नारद जी महाराज उन डोकरा कने जान कियो कि बाबा राम राम। तो डोकरो कियो राम राम। तो नारद जी कियो कि बाबा, हमें थाणो संसार पूरो काम हो गयो है, हमें स्वर्ग में चालो कांई? तो डोकरो कियो महाराज, स्वर्ग में तो चालूं, पर हाल म्हारे बेटा रामू रे पोतो कोनी। पोतो हो जावे तो पछे स्वर्ग में चालूं। तो वा सा नारद जी महाराज गिया परा। साल भर सूं नारद जी महाराज पाछा आया। तो डोकरा ने कियो कि बाबा, हमें थाणे पोतो भी होई गयो है, हमें स्वर्ग में चालो कांई? तो डोकरो कियो महाराज, पोतो तो होई गयो, पर हाल पोता ने थोड़ो रमायो कोनी। थोड़ो पोता ने रमाई लूं, पछे स्वर्ग में चालूं। तो वा नारद जी महाराज गिया परा। नारद जी महाराज 5 साल पाछे तो उन डोकरा ने दीखियो कोनी, तो बेटे रामू ने पूछ्यो कि बेटा रामू, कि थारा पिताजी आने पिताजी कठी गिया? तो रामू कियो महाराज, म्हारे पिताजी तो गिया परा। म्हारे पिताजी रो तो स्वर्गवास हो गयो। नारद जी देखियो कि डोकरो स्वर्ग में पहुंचे कोनी तो स्वर्गवास हुयो कीकर? नारद जी देखियो कि कितो स्वर्ग में चालण रो कियो, डोकरो चालियो कोनी, बीच में टिकट कट गयो। पर देखो तो सही कि गियो कठे। नारद जी महाराज ध्यान करन देखियो तो बो डोकरो कठे ही कोनी गियो। उणीज घर में डोकरो तो गाय रो बछड़ो बण्योड़ो बैठो है। नारद जी महाराज उन बछड़ा कने जाय ने कियो कि डोकरा, हमें तो स्वर्ग में चालो। तो डोकरो कियो महाराज, स्वर्ग में तो चालूं, पर जद रामू रो ब्याह हुयो जन कर्जो घणो हो गयो, थोड़ो कमाई करन कर्जो उतार दूं, पछे स्वर्ग में चालूं। तो वा सा नारद जी गिया परा। 5 साल नारद जी महाराज पाछा आया, तो उन बछड़ा ने देखियो कोनी, तो बेटा रामू ने पूछे कि बेटा रामू, के वो थारो बल्द हो नी, बल्द कठे? तो रामू कियो महाराज, वो बल्द कांई हो, वो तो म्हारो कमाऊ पूत हो। तो नारद जी महाराज मन में कियो कि वो थारो पूत कोनी हो, वो थारो बाप हो। तो नारद जी महाराज कियो कि वो थारे कमाऊ पूत रो हुयो कांई? तो बेटे रामू कियो कि महाराज, बल तो घणो ही अच्छो हो। उण बळद रे आवणे सूं धान रा भंडार भरीज गया। पर महाराज ज्यादा काम करतो तो वो तो मर गयो। नारद जी महाराज देखे कि वो डोकरो कठी गयो। नारद जी महाराज ध्यान करन देखे तो वो डोकरो कठी कोनी गयो। उणीज घर में डोकरो तो कुत्तो बण्योड़ो बैठो है। तो नारद जी महाराज उण कुत्ता कने जान कियो कि डोकरा, हमें तो स्वर्ग में चालो, अठे कई सुख भोगो हो। तो वो डोकरो कियो, महाराज, पहला रामू रो कर्जो तो उतर गयो, पर धान रा भंडार भरीजोड़ा है, कठे चोर चुरा नी लेवे, इण वास्ते रखवाली करूं। तो वा सा। तो नारद जी महाराज गिया परा। नारद जी महाराज 5 साल पाछा आया। तो उण कुत्ता ने देखियो कोनी, तो बेटा रामू ने पूछे कि बेटा रामू, कि वो थारो कुत्तो नी, कुत्तो कठी गयो? तो रामू कियो, महाराज, वो कुत्तो घणो ही अच्छो हो। रात भर घर री रखवाली करतो, पर महाराज कई करां, रात रा एक बार डाकू आया घर लूटणे वास्ते, पर महाराज उण कुत्ता रे कारण घर नी लूट सकिया। पर महाराज कई करां, वो डाकू तो कुत्ता ने गोली मार दी, फाट। ए लो सा, गियो। कुत्तो आपरे मर गियो। तो नारद जी देखियो कि वो डोकरो कठी गियो। नारद जी महाराज ध्यान करन देखियो तो वो डोकरो कठी कोनी गियो, उणीज घर में डोकरो तो सांप बण्योड़ो बैठो है। रामू री पत्नी पाणी लेवण वास्ते गी, पोतो नींद में हो, पर बेटा रे माथे धूप आ री, तो उण सांप ने सहन कोनी होयो तो फण कर दिया और फण करने बैठ गियो। तो रामू री पत्नी पाणी लेन पाछी हटी और देखी तो चिल्ले, सांप, सांप। तो सब लोग आया और सांप ने मारण लाग गया। जिते एक तो नारद जी महाराज आया। नारद जी महाराज कियो, भाई रुको, रुको, मैं थोड़ो इने गायत्री मंत्र दे दूं। तो नारद जी महाराज कियो कि डोकरा, हमें तो स्वर्ग में चालो, थे जिण परिवार रे वास्ते इतो करो, बो ही परिवार थाने मार रियो है। तो वो डोकरो सांप बण्योड़ो कियो कि नारद जी, एक बात बताओ, थे मारे लारे क्यों पड़िया हो? ए मारा बेटा, ए पोता, ए मने चाहे मारे, चाहे काटे, थाने कई पंचायती है? ए तो मारा ही ज है। तो नारद जी महाराज कियो, भाई रे, हमें ओ गायत्री नी माने, हमें तो इने गायत्री सुणाई दो। तो वा सा, लोग ने मार दियो, पर इता नारद जी महाराज ने लारे पड़िया, पर तो भी वो डोकरो स्वर्ग में नी चालियो। नरक नाली में रहने वाला कीड़ा नाली में ही रहना अच्छा मानता है। बोल सतगुरुदेव की।